हम ही बानी वंडर गर्ल। का सचो तू वंडर गर्ल बाड़ू? हमरा तो यकीन न हो रहल कि तू हमरा के मिल गइलू। हाँ, हम ही दुनिया के रक्षक द वंडर गर्ल बानी। बाकी तू ब्रह्मांड से यहाँ काहे आइला और तारा हमरा से काहे मिले के रहे? ब्रह्मांड से हमरा कुछ शक्ति तारा देवे खातिर यहाँ भेजल गइल बा। का हमरा के और शक्ति मिले वाला बा? एकरा से हमरा के बच्चन के बचावे में मदद होई। तू दीवार कैसे खड़ा कर देला और वो आग के गोला? ओहे तो सारा शक्ति हमरा तारा के देवे के बा और एगो लाइटनिंग स्पेल भी बा जे भी बच्चा लोगन के तकलीफ दी है ओकरा ऊपर तू बिजली फेंक सकेलू। वाह! तभी वहाँ गोलू पहुँच गइल। कार्बो के वहाँ देख के गोलू बहुत डर गइल और ऊ अपन वंडर गर्ल के पीछे छुप गइल। गोलू डर के पूछलस, के बा? अरे पट्टू, डरे की जरूरत नहीं खे, आगे आजा, ई हमार दोस्त बा। हाय, हमार नाम बा कार्बो और हम आइल बानी ब्रह्मांड से। ब्रह्मांड से? हाँ, हमरा कुछ और शक्ति देवे के खातिर ये ब्रह्मांड से आइल बा। कौन सा शक्ति बा एकरा पास? हमरा पास लाइटनिंग स्पेल बा जेकरा से तू बिजली क्रिएट कर सकेला। पता बा, हम अपन एगो उंगली से दरवाजा भी खोल सकेनी। अगर केहू किडनैप होके और वो जगह तारा पता चल जाए तो तू बिना चाबी के भी ओकरा खोल सकेला। अरे वाह! ई तो बहुते मस्त बा।